मां चवां जेकी शइ सिक सां मिलंदी आहे न उनजी क़दर बि वधी वेंदी आहे। थियण त ईअं घुरिजे जेके 10-12 ॾींहं तव्हांजा कीर्तन दीवान सजनि था न, त उते पंहिंजे मन ते एतिरो कंट्रोल कयो, पंहिंजी ज़बान ते, पंहिंजे कन ते, पंहिंजे अखियुनि ते, पंहिंजे कमनि ते एतिरो कंट्रोल हुजे जो वधीक न कलाक ॾेढ जो अगरि हज़ूर साहिब में असां वेठा आहियूं त ॿिए पासे ध्यानु न हुजे, सिर्फ़ु प्रभु की उस्तत करो संत मीत सावधान सावधान एकाग्रचित। हाणे हिकिड़े शब्द जी पंक्ति पढ़ीसीं, गुरु अर्जन देव महाराज जो शब्द आहे। कहिड़ो शब्द हुयो सासंग जी? हा, सभिनि जो सुन यार हमारे सजण एक करूं विनंती। चवंदा आहे मुंहिंजा गुरु, मुंहिंजा यार, मुंहिंजा दोस्त, मुंहिंजा मित्र, तुंहिंजे दर ते हिकिड़ी वेनती आहे। कहिड़ी? मां परमात्मा खे ॻोल्हंदो पियो आहियां, पर मूंखे इहो ॾस मिलियो आहे त गुरु खां बग़ैर परमात्मा बंदे खे न आहे मिलंदो। गुरु हिकु मात्र ज़रियो आहे जेको परमात्मा ताईं पहुचाईंदो आहे। जपजी साहिब जी 5-6 पौड़ी में पाण पढ़ंदा आहियूं, गुरा हिकु देह बुझाई। गुरा ऐं गुरु हिकिड़े सां सांझ कराए, दोस्ती कराए कंहिंसां जेको सभु न जीअं का सो में विसर न चाही, जेको सभिनी जीअं जो दातार आहे न उहो मूंखे कॾहिं विसरे न, अहिड़ी दोस्तियुनि सां कराए। सतनाम वाहिगुरु। पर हिकिड़ी ॻाल्हि ध्यानु ॾिजो सासंग जी, हिते पंक्ति में पहिरियों लफ़्ज़ वरितनि था यार। सुण यार, यार ख़बर अथव असां कंहिंखे चवंदा आहियूं दुनिया में? जेको सभु को गहरे में गहरो दोस्त हुजे, जंहिंसां पक्की यारी हुजे। मां चवंदा किथे बंदे खे पंहिंजे घर वारनि को बि राज़ लिकाईंदो आहे, पंहिंजी माउ को बि लिकाईंदो आहे, किथे पंहिंजी घरवारी को बि लिकाईंदो आहे। पर जेको यार आहे न, उनखो राज़ लिकाइण मुश्किल आहे। जेका लिकाईंदो बि सही न, उहो जेको सचो यार हूंदो न, उहो उनजे चहिरे ते पढ़ी वठंदो, चवंदो यार अॼु तूं मुरझायल लॻे थो, कुझु न कुझु आहे, सची ॿुधाए छा आहे, सची ॿुधाए छा आहे। छा अहिड़ी यारी गुरु सां रखी आहे असां संग जी? रखी आहे। सतनाम वाहिगुरु। हिते त भगत कबीर साहिब चवंदा गुरु तोखे बि यादि ईअं कयो वेंदो, परमात्मा तोखे यादि ईअं कयो वेंदो जॾहिं कमु पवंदो आहे त यादि कंदो, कमु निकितो त सिंधी में चवंदा आहिनि कमु निकितो। जेकर न आहे त हाणे मां तव्हांखे हिकु ॿ एग्ज़ाम्पल ॾियां थो। गुरप्रीत सिंह रिंकू जी तक़रीबन ॻाल्हि कंदा आहिनि, चए मां 40 सिंधी संगत जॻह इन जे लाइ लफ़्ज़ वठंदो आहियां त 40 सां सिंधी संगत थोरो जल्दी जुड़ी वेंदी आहे, थोरो जल्दी जुड़ी वेंदी। पर मां त इहा ॻाल्हि कंदो त गुरप्रीत सिंह जी असां 40 सां जल्दी जुड़ंदा आहियूं, पर जुड़ंदा सिर्फ़ु 40 सां, 41 सां जुड़ंदा। अमृत वेले वठंदो आहियां 40 ॾींहं थोरो, 41 ॾींहुं बंदो उहो ओड़ो जो ओड़ो, 42 ॾींहं बंदो ओड़ो जो ओड़ो। कॾहिं कयव त न भाई आदत पइजी वई आहे, हाणे त ओतिरो ई नी टाइम आहे। न 40 हूंदो छा जे लाइ त आदत पए बंदा तोखे, बाक़ी तोखे बंदगी 40 ॾींहं करणी आहे, कर बंदे तूं बंदगी झिचर। तोखे त जेसि ताईं शरीर जे अंदरि साह आहे होसि ताईं तोखे बंदगी करणी आहे। तोखे 40 ॾींहं कंहिं चयो आहे? मच्छी करी चयो आहे त मां 40 रखंदुमि, पाणी में रहंदुमि। 41 ॾींहं ॿाहिरि निकिरंदी त मच्छी मरी वेंदी। हिते त साहिब चवंदा गुन गोबिंद गायो नहीं जनम अकारत कीन कहो नानक हर बज मना जह बिद। चवंदा तोखे त एतिरी ईमानदारी परमात्मा सां करणी हुई जेतिरी मच्छी पाणी सां कंदी आहे, जेतिरी मच्छी पाणी सां कंदी आहे। मच्छी दिखावे वारी प्रीत न कंदी आहे। मच्छी चवंदी मुंहिंजो जीवन पाणी आहे। जहिड़े तरीक़े सां मच्छी जो जीवन पाणी आहे, बंदा तुंहिंजो जीवन अहिड़ो ई सच हुजणु घुरिजे। सच को जीअं थोरो बि परे वञे न, ईअं तड़पे थो जीअं मच्छी तड़पदी आहे। भगत कबीर साहिब चवंदा अॼु बंदो सिर्फ़ु तो में कमु पवंदो आहे न, परमात्मा पोइ यादि कंदो आहे। कबीर काम परे हर सिमरी है। कबीर सभिनि जो आवाज़ अचे, कबीर काम परे हर सिमरी है। कबीर कमु पवंदो आहे पोइ यादि कंदा आहियूं। कंहिंखे पुटु नथो थिए 40 ॾींहं सुखमनी साहिब पढ़ंदो, कंहिंजे पुट जो रिश्तो नथो ॾे 40 ॾींहं सुखमनी साहिब पढ़ंदो। सतनाम वाहिगुरु। कमु पवंदो आहे पोइ यादि कंदा आहियूं। मच्छी वांगुरु थोरी यादि कयो अॼु ताईं। न। कबीर काम परे हर सिमरी है, ऐसा सिमरो नित। तोखे त इहो रोज़ सिमरणो हुयो।
अच्छा, नित सिमरण जो फ़ाइदो कहिड़ो आहे? डेली यादि करण जो फ़ाइदो कहिड़ो आहे? चवंदा पोइ अमरापुर बासा करो। अमरापुर पोइ तूं अमर थी वेंदे। मरण का बाद वारो अमर न, जीअरे जी अमर थी वेंदे। प्रभु की आज्ञा आत्म हितावे जीवन मुकत, जीवन मुकत। चवंदा अमरापुर बासा करो, हर गया बहोरे बित। जेको तुंहिंजो दुनिया में खज़ानो हलियो बि वियो आहे न, उहो तूं वटि वापसि मोटी ईंदो, जे अगरि तूं परमात्मा खे बग़ैर लालच जे यादि कने। ऐं लालच को बग़ैर बंदे जी अरदास ई पूरी न आहे थींदी। थींदी आहे सत्संग जी सॼी अरदास 5 मिंटनि जी हूंदी आहे। बाक़ी पोयों जेको चवंदा आहियूं न असां, सचे पातशाह मूंखे हे बि ॾिजांइ, हो बि ॾिजांइ, कारोबार बि सुठो, घर परिवार बि सुठो, नुंहुं बि सुठी, पुटु बि सुठो। सतनाम वाहेगुरु। पोइ सॼी अरदास 5 मिंट जी 20 मिंट ॿिया लॻाए छॾूं पंहिंजे कमनि ते। साहिब गुरु अर्जन महाराज चवंदा ऐं मुंहिंजा गुरु, मुंहिंजा यार, मुंहिंजा दोस्त, तुंहिंजे दर ते हिकिड़ी वेनती आहे त मूंखे परमात्मा सां मिलाए। जे अगरि परमात्मा सां मिलाईंदे न त मूंखे बिना घुरे सभु शइ मिली वेंदी। साचे साहिबा क्या नहीं घर त तेरे जिस दे। जॾहिं मालिक ई मुंहिंजे घर अची वियो त सभु शइ मुंहिंजे घर में। सतनाम वाहेगुरु। चवंदा तिस मोहन लाल प्यारे हों फिरो खोजंती आहे मोहन। परमात्मा खे ॻोल्हंदो पियो आहे, कृपा करे मूंखे मिलाए। अच्छा, फ्री में? चवंदा न न, तिस 10 प्यारे सिर धरी उतारे। सभई पढ़ाए तिस 10 प्यारे। आवाज़ घटाए सत्संग जी, अञा ताईं माताऊं पाण में काफ़ी ॻाल्हायो थी। हिते ॿाहिरि जी कैपेसिटी ॾिसो, ॿाहिरि एतिरा न आहे जेतिरी माताऊं भेनरूं वेठी हो, पर सभिनि जो ध्यानु शब्द में न आहे। न न न न, सभिनि जो ध्यानु बाणी में न आहे। अधु संग जो ध्यानु बाणी में आहे त अधु जो संगत बिक में वेठल सहेली में आहे। असांखे कुझु बि न आहे सत्संग जी। ॾाढी इहे बि टपी वेंदा। छिन छिन औद बेहात है फूटे घट जूं, फूटे घट जूं पानी। जेके उपराला थियनि था न, कीर्तन दीवान थियनि था, इहे छाजे करे थियनि था? छो त अॼु बंदो परमात्मा खे विसारे वेठो आहे। बंदो परमात्मा खे हे वारे वारे उपराला जे करे थियनि था त अॼु बंदा तो जंहिंखे विसारे वेठो आहे उनखे वापसि तोखे यादि करावां थोरो। जी मां चयो न, हिकु बंदे जी सकी मां आहे परमात्मा। परमात्मा छा आहे? बंदे जी। आवाज़ घटाए, सभिनि जो आवाज़ अचणु खपे। बंदे जी छा आहे? परमात्मा। परमात्मा छा आहे? असां सभिनि जी। सभिनि जो आवाज़ अचे। परमात्मा छा आहे? असां सभिनि जी सकी मां। पर असां सकी मां को विछड़ी विया आहियूं, पोइ बि रोऊं नथा। पोइ बि तव्हां ॾिठो घर में जे अगरि साल जो ॿार हुजे, साल जो, पोइ जी माउ केॾी महिल डॉक्टर ॾे वेंदी आहे ॾेखारण।